भगवान की जय। मग आता भजन कोनी आहे? भजन्या छे का नाही? शिवबाई केरी जेवढे ढोलकी जावळच कस। हा, ढोलकी अच्छी तू। हा बा। ये रे, काहीच। बोलेन लगाड दिना लाग महाराज, आम्हाला भगम तू बोल लाग। हा, बोलणं नाही पाहिजे। गाडी लार नळ्यार जत्रा। हा बा। अब मारा टाइम बॉक्सर हानी होगत जाय आता जू बने जू। हा। हा, चाल। चाल, चाल। काय अडचण, एक तो माथे पड मेलो जू। मन एक काने कमी आटाव। हा, थोडासे कमी आटाव। हा। महाराज। कारण आज जे बापू चले गो, येर 13वे निमित्त आज भजनेर कार्यक्रम। वा। हमारे संतोष महाराज रेवाळ पांगरा, हरिभक्त पारायण सुभाष महाराज माळेगाव, हमारे ज्ञानेश्वर माऊली रेवाळ खुरामपूर। शाबास। सारी वेन बड़े सुंदर प्रकारे कार्यक्रम किदे। किदे, किदे। जसो भगवान परमात्मा बुद्धि दिये वशे प्रकारे बोले प्रयत्न करा। कारण कर। एक जाग संत कबीर जी को, कबीरा, कबीरा जब हम पैदा हुए। शाबाश। जग हंसे हम रोए, ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रोए। बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया न छोड़िए, जब लग घट में प्राण। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा। अखंड मंडलाकारं व्याप्तेन चराचरं, तत्पदं दर्शितं तस्मै श्री गुरुवे नमः। जयांची केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तोची वंदो श्री चरण नमस्कारोनी आता। कारण भगवान परमात्मा भजन करा। वा। जेने दिले हा देहदान, त्याचे करावे चिंतन। शाबास। जग जीवन नारायण गाईन गुण मी तयाचे। भगवान परमात्मा मनुष्य देहीचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे। एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिलेला भगवान परमात्मा। मनख्यान ई सारी वात कळच, मान अपमान, लाभ हानी, पाप पुण्य, सारी वात मनख्यान कळच। मनख्यान फक्त भगवान परमात्मा भजन करतो आवच। बाकी रे जेवणी येवणी रे माही भजन पूजन हाई कळेनी। सारी जीव जनकानी खारेच, पण काही खारीच कळेनी। वा। पण मनख्यान खारो फिको सारी वात कळच। कळच, कळच। ज्ञानेश्वरी माऊली एक जाग को, नाही तरी द्रवी रिघोनी नाना रसी, परी रस स्वादाशी नेनो काही। शाबास। जशा प्रकारे कडचीच, कडची हर प्रकारे रसे माईती, घी, जामळ, दही, दूध, शेरे माईती निकळच भरण, पण वोन चव कळेनी। वशा प्रकारे बाकीर जीवन खारेच, पण काही खारेच हाई कळेनी। बाकीर फक्त मनख्यान कळच। कारण ओ भगवान परमात्मा भजन करा, कारण के तोन हाक मारो रे गणराज। तोन हाक मारो रे गणराज, भजनेम आजोनी। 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 प्रभु परली किनार। बोला, बोला। तोन वंदन करू छु बार बार। भजन माया दोनी तोन। हाक मारू रे गणराज, भजन माया दोनी। हो, हो, हो। ओ गणराजेन भजनेर माई बलायच, हर कामेर माई। ओन कहा पेलो मान मळच। जना सेनच वात मालम छ की याडी बापेन स्वर्गेपेक्षा बी गणपती मोठो मानो। वा, वा। कारण ओन हर वेद, पुराण, भागवत, गीता सारीर माई ओन पहिलो मान देणे करतानी आपण बी बलाय। आणि संत के, सेन अधिकार आत आयेन, हरिरो गुण गायेन, प्रभुरो गुण गायेन। सेन अधिकार आत आयेन, हरिरो गुण गायेन, प्रभुरो गुण गायेन। सेन अधिकार आत आयेन, हरिरो गुण गायेन। सेन अधिकार आत आयेन, हरिरो गुण गायेन। हो, हो, हो। चाल बदलावे थोडेसे। सरळ बोल, सरळ बोल। सेन अधिकार आत आयेन, हरिरो गुण गायेन, प्रभुरो गुण गायेन। सेन अधिकार आत आयेन, हरिरो गुण गायेन, प्रभुरो गुण गायेन। सेन अधिकार आत आयेन, हरिरो गुण गायेन, प्रभुरो गुण गायेन। हो, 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 हो। हा। सरळ छू। थाळी बिल ते जाय, छोड दा। काई आपण बिगडरो कोनी ती। छोड ना, दुसरं भजन वठाला, काई अडचण छ। करतानी? हा, विठ्ठल शेठ चव्हाण, ये बापुरो जमाई आणि मालताबाई विठ्ठल चव्हाण, ओंदूर बेटी, ये बापूर। ओनू सामती 101 रुपया देमावचं, धन्यवाद, धन्यवाद। आणि ओरे साथ साथ विकास तुकाराम जाधव, माळेगाव, ढोलकी वादकेने 51 रुपया देमावचं, धन्यवाद, धन्यवाद। सुंदर प्रकारे वजारोचं, काई अडचण छेनी। बिंदास सोडा, टेन्शन लेर जू मने माय जू चाले देरो। हा। काई चमकेर छे यार। छे ना एकदम जाहीर करतानी ऐसा के, दो दिन का जीवन मेला, उड़ जाएगा हंस अकेला। दो दिन का जीवन मेला, उड़ जाएगा हंस अकेला। दो दिन का जीवन मेला, उड़ जाएगा हंस अकेला। दो दिन का जीवन मेला, उड़ जाएगा हंस अकेला। दो दिन का जीवन मेला, उड़ जाएगा हंस अकेला। वाह, वाह। दो दिन का जीवन मेला, उड़ जाएगा हंस अकेला। दो दिन का जीवन मेला, उड़ जाएगा हंस अकेला। दो दिन का जीवन मेला, उड़ जाएगा हंस अकेला। मन माया में संलिप्त हुआ। वाह, वाह, वाह। पर धन सो नहीं कोई तृप्त हुआ। कोई ले न गया एक ठेला। उड़ जाएगा हंस अकेला। दो दिन का जीवन मेला, उड़ जाएगा हंस अकेला। हो, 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 हो। दो दिन का जीवन मेला, उड़ जाएगा हंस अकेला। मन माया में संलिप्त हुआ। वाह। पर धन सो नहीं कोई तृप्त हुआ। कोई ले न गया एक ढेला। उड़ जाएगा हंस अकेला। कितने भी रख लो हीरे मोती, वाह। कफन में जेब नहीं होती। जे 2.5 मीटर कोरो कपडा ढाकत मनख्या बारे, पण कोई खिसो शिडतानी अभ्यासतानी किंवा मग पिसा कोई नाके कोनी। अन मरेवाळो सोबत लेगो कोनी। फक्त राम नाम धन पायो जी मैंने राम ना, राम रतन धन पायो। वाह। चोर ना लूटे, डाका ना डाले, दिन दिन पड़त सवायो। फक्त ऊ यातक रे जो राम नाम, वो तर कामी आवच। आतेरो धन यात कामी आवच। वाह। लागच। वाह, वाह। ये रे शे गाडीच चालेनी। चालेल, चालेल। जत काय पेट्रोल खुटगो। वतच बंद कर देणू लागच। पण भगवान परमात्मार नामी वत काम आवच। कारण जब श्वास की सरगम टूटेगी, वाह, वाह। तेरे हाथ की नाड़ी छूटेगी, आहा। बस यही है अंतिम बेला। उड़ जाएगा हंस अकेला, दो दिन का जीवन मेरा, उड़ जाएगा हंस अकेला। मेरे प्रियतम क्यों मुख मोड़ गए? वाह! मुझे बीच भंवर में छोड़ गए। वाह भाई वाह! लो बेगी नारायण बेला। उड़ जाएगा हंस अकेला, दो दिन का जीवन मेरा, उड़ जाएगा हंस अकेला। कितनों के महल बनाओगे? वाह भाई, वाह, वाह। पर उनमें नहीं रह पाओगे। हाँ। कहे भजन गुरु सुन चेला। उड़ जाएगा हंस अकेला, दो दिन का जीवन मेरा, उड़ जाएगा हंस अकेला। दो दिन का जीवन मेरा, उड़ जाएगा हंस अकेला। दो दिन का जीवन मेरा, उड़ जाएगा हंस अकेला। हो, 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 हो। जब श्वास की सरगम टूटेगी, तेरे हाथ की नाड़ी छूटेगी, बस यही है अंतिम बेला। वाह। भगवान परमात्मार कळा फक्त वरून कळस। हा। आपल्याला कळेनी। शरीर कचा आपण 72,000 नाडी छ। आब सध्या चालू छ। पण मर जायेर बाद 72,000 नाडी बंद पड जावच आणि जे बंद पडी जको चालू जावच। आब एक नाडी बंद छ सध्या। हो। आब सध्या बंद छ। बंद। मरेर बाद ऊ नाडी चालू होच, 72,000 नाडी बंद पड जावच आणि ऊ एक नाडी चालू होच। वा, वा, वा। पण ऊ नाडी शरीर खराब करेर काम करच, शरीर फुगायरो, माई दुर्गंध पैदा करेरो, ई काम ऊ करच नाडी। वरून कळच फक्त, आपल्याला कळेनी। आब सध्या बंद छ तरी आपण जीवते छा आणि मरेर बाद ऊ जीवत वच। ई फक्त भगवान परमात्मा हातेम छ। करतानी ये भजने बार हरिभाऊ आडे, किशोर आडे, येनु संती। हा, 51 रुपया दे मावचो, धन्यवाद, धन्यवाद। तो भगवान परमात्मा चलायवाळो बोलायवाळो तूची। होय, जयांची सत्ता हले झाडांची पत्ता, राहिले अंता मग कोठे? वा। भगवान परमात्मा आता छेनी करण की जागा छेनी। वरे बिना झाडेर पान सुद्धा हलेनी। मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, जगासी चालिता मीच एकू। बोलायवाळो चलायवाळो भगवान परमात्मा ऊ एक छ। वा। कारण भजन के दिया धनेरो जीवन, जाणू लाग सारी छोडन। दिया धनेरो जीवन, जाणू लाग सारी छोडन। दिया धनेरो जीवन, जाणू लागे सारी छोडन। ओ दिया धनेरो जीवन, जाणू लागे सारी छोडन। घरदार सारी आतर जाव, काही आयेनी सोबतेन। ओ दिया धनेरो जीवन, जाणू लागे सारी छोडन। ओ दिया धनेरो जीवन, जाणू लागे सारी छोडन। एक दन आणो, एक दन जाणो, दुनिया रे माही नाम कर जाणो। बोल, बोल, वा, हा। एक दन आणो, एक दन जाणो, दुनिया रे माही नाम कर जाणो। आसी कीर्ती कर जाणो, लोक कर तारो ध्यान। दिया धनेरो जीवन, जाणू लागे सारी छोडन। ओ दिया धनेरो जीवन, जाणू लागे सारी छोडन। हो, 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 हो। दिया धनेरो जीवन, जाणू लागे सारी छोडन। घरदार सारी आतर जाव, काही आयेनी सोबतेन। वा। जत्रा बी कमायचा, यातच रेवाळो छ। आज बापू चले गो, सोबत काई लेगो कोनी। आणि आपण बी एकताना जाणू छ। वा, वा। भगवान परमात्मा शेरे कन लख मेलो छ मोत, कना केरो हिस्सो छ जको। वा, वा। तू चुकेवाळो छेनी। मोत आई अटळ छ, कना चललाय जेवढा भरोसो छेनी। आज हमार समाधान महाराज चले गो, वरे करता अतरा महाराज लोक गोळा हुए। महाराज कतरा वेते? 50-60 महाराज वेते। हा, काईक लोक आज ह्यानूच चले गे, नंबर लागो कोनी। मनक्या आज कीर्ती करन जाणो। ये जा दौलत शाहीर को। मनक्या जीवने माणो काई तरी रे कीर्ती कमाणो, पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणो, पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणो। केरी छेनी माळी रे, केरी छेनी बंगला, एक दन राखेरो ढगला। मरेरे वेळा प मळेनी धोती सेला, दी दन कुई गुजार लेणू रे। मनक्या जीवने माणो काई तरी रे कीर्ती कमाणो, पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणो। वा, वा, वा। जिंदगी एक किराए का घर है, इसको एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा। एक दन सेन छोडन जायेर छ, एक दन हानू योगो। मस्त भजन बोल रो मायनू। वा। मार भजन केनीच कळे, फक्त एक डोकरीन कळ। हाव नी, तार भजन एकी डोकरीन कळ। एक डोकरीन कळ रो भजन। हाव। हमारा ते डोकरी रे। आतेर छेनी। हा, आतेर कोनी गेलो। ओवडी तमारा आतेर। मग जुजू काई भजन बोलू, जुजू डोकरी रो। जुजू रो। जुजू भजन बोलू, जुजू डोकरी रो। मग लाव याडी, भजन हेर बादेम गो डोकरी कन, मग ला याडी, मार भजन केनीच कळो कोनी, फक्त तोन एकलीनच कु कळो? तो आगो रीती मग। कोनी बेटा, मारी भेशीर वगारा हेतो कला, घणो आचो हेतो। तार नाही आडा तो कला। घणो आचो हेतो तो। झुकाय तो आसो आलडा तो कला, तार दाखला। तार नाही सोर काढ कला। मरे टाइम हानोच आलडा तो। आचो सोर काढतो तार नाही। हा, विठ्ठल सेठ बापुरो जमाई आणि फॅमिली भजन बोलणू करतानी। वा। तोनु समती 101 रुपया दे मावचा, धन्यवाद, धन्यवाद। करतानी अतरा भजन बोले पाहिजे, हो, बोला। हा? करण दिया दनेरो जीवन। दिया दनेरो जीवन, जाणू लाग सारी छोडन। हा, काई लेना तू आयो जगेमा, काई लेना जाणो सोबतेन। काई लेना तू आयो जगेमा, काई लेना जाणो सोबतेन। ले जायवाळा छा। वा। भाग्य लेन आयो तू, कर्म आव सोबतेन। शाबास। जे कर्म करीस, जको तोन भगवान परमात्मा फळ दस। गीतार माही कच, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। ते कर्म हेतूर भूर्मा संगोऽस्त्वकर्मणि। जसो कर्म करीस, वसे प्रकारे तोन आंग फळ मळच करतानी। भाग्य लेन आये छा, पण कर्म करेरो आपणे हातेम छ। भाग्य तो भगवान लख नाको। जरूर। पण कर्म करेर आपणे हातेम छ। आछो करेर छ, भला करेर छ, सद्गतीन जायेर छ का अधोगतीन जायेर छ। कारण असो नरदेह दिनो भगवान परमात्मा, उत्तम नरदेह लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देह होईल मंती तरी का न धरावे चित्ती। भगवान परमात्मा ये देहेती भगवान बणतो आवच, पण ओरो भजन करिया जना। नतर कोनी राम नाम लीधो तू भरी जवानीम, कोनी राम नाम लीधो तू भरी जवानीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम। तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम। कोनी राम नाम लीधो तू भरी जवानीम, हा। कोनी राम नाम लीधो तू भरी जवानीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम, हा। तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम। न लायो मुठीम, वा। चलो जाईस माटीम, हा। एक दन तो बाबा रे, चलो बंद जाईस थाटीम। न लायो मुठीम, चलो जाईस माटीम, एक दन तो बाबा रे, बंद जाईस थाटीम। वा। पाणीरो बुडबुडा मल जाव पाणीम, पाणीरो बुडबुडा मल जाव पाणीम। तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम। कोनी राम नाम लीधो, वा। तू भरी जवानीम, कोनी राम नाम लीधो तू भरी जवानीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम। तू कर्म तमारो मारो, वा, हाथ कोई छेनी रे तारो। एक दन तो बाबा रे, एक दन तो री है रे, जंगलेम डेरा तारो। तू कर्म तमारो मारो, हाथ कोई छेनी रे तारो। एक दन तो री है रे, जंगलेम डेरा तारो। काई लायो न लेगो तू, ये मनख्या जन्मेम। काई लायो न लेगो तू, ये मानव योनीम। तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम, तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम। हो, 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 हो। कोनी राम नाम लीधो तू भरी जवानीम। तू डूबन मरजो रे, मरजो पाणीम। भगवान परमात्मा नाम लेती। वा। राम नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी जगी ऐकला। अरे ओर नामेती पाषाण पाणीर माही तरगे। कारण भजने देख, हा, विठ्ठल शेठ येनु समती 101 रुपया आणि विकास जाधव ओनु समती पुन्हा 101 रुपया देमा आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण एक भजन बापूर बोला। आज चलेगो बापू। सोडून गेले बाबा। वा, वा, वा। सोडून गेले बाबा आम्हा लेकराला, सोडून गेले बाबा आम्हा लेकराला, बाबा बाबा हाक मारू कुणाला? बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून या गेला बाबा सारा परिवार। लेक सून रडत बसती कानाकोपऱ्यात, लेक सून रडत बसती कानाकोपऱ्यात, बाबा तुझी आठवण येते प्रत्येक क्षणात। गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। बस, लार री आठवण बस। अरे बात छेनी आणो जाणो। हा, कारण तारी भेटी ध्यान करतो ना, तारो भेटा ध्यान करतो ना रे बापू मारो, कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन। बापू मारो, कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन। तारी भेटी ध्यान करतो ना। बापू मारो, कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन। ओ, ए। हा, तोन देखे बिना बाबू भूख हटेनी। वा, वा। तारी मूर्ति कदी दिसेनी। तोन देखे बिना बाबू भूख हटेनी। तारी मूर्ति कदी दिसेनी। हा, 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 हा। कत जान धुंडा हम तोन। रे बापू मारो, कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन। हो, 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 हो। तारी भेटी ध्यान करतो ना। वा। तारो भेटा ध्यान करतो ना रे बापू मारो, कत चले गो छोडन। तोन देखे बिना बापू भूख हटेनी। तारी मूर्ति कदी दिसेनी। वा, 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 वा। कत जान धुंडा हम तोन। रे बापू मारो, कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन। हे, हे, हो, हो। हा, हो, हो, हो। बापू तारे बिना सुनो लाग घरदार। वा, वा। तारे बेटी बेटान केरो छ आधार। बोला। बापू तारे बिना सुनो लाग घरदार। तारे बेटी बेटान केरो छ आधार। बापू, बापू का अब केना रे बापू मारो। कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन। हो, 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 हो। बस। बापू चले गो, ओ बेटी बेटार आधार आज तुटगो। बाप केन हाई जागा कोनी रेगी। जरूर। कवडाई संकट जर आयो, तो बापेरो हात जर खांदे पर रो नी, बेटी बेटा कवडाई संकटेमध्ये भार निकळ जावच। वा, वा। जतेज ताणी बाप बेटान विचारो, बेटा, कलागो जगे माई श्रीमंत कुण छ? कलागो बापा, कलागो म छू। ओ कलागो तू छी? खांदे पर हात काढ लागो बाप। आणि विचार बेटा, आब कलागो म छेनी। म शेती जगे माई भिकारी वेगो। ओ कलागो आब काई कारण वेगो? कला जतेज ताणी तारो हात मार माथे पे वेतो तो, खांदे पे वेतो तो, वतेज ताणी म जगे मारो एक नंबरेर मनक्या श्रीमंत। पण तारो हात मार खांदे परती निकळगो, पछ म भिकारी वेगो कलागो। बाप, याडी बापेर ताकद ईच। उंदूर आपणे शरीर जर समजा चप्पल करताना जरी ओर पगेम घाले याडी बापेरे, तरी पण ओ बापेर फिटेनी। उपकार फिटेनी। हा बा। कतराई प्रयत्न किदे, फक्त उपकार फेडो फक्त एकच मनक्या। लार आपणे कार्यक्रम कोतो विठू शेठ, एकच मनक्या याडी बापेरो ऋण फेडो फक्त एक मनक्या। बाकी कोण फेडे? आणि फिटेवाळोही छेनी। वा, वा। हा, तो अशा प्रकारे ती हमने नहीं किया था नहीं। हा, के देऊ नी? एकच विठ्ठल शेठ को। कोनी, वत कार्यक्रम सांभळे ते वंशील मालम। हा, तो याडीरी माया, बापेरी छाया। जगेम धुंडे तो कनाई मळेवाळ छेनी। सोनो चांदी मळ जाय, सारी हीरा मोती मळ जाय, पण याडी बाप चले गे तो मळेनी। एक जाग कविकार को, शास्त्रकार, मेरु तुल्य पृथ्वी दिधले स्वर्ण, न मिळे एक क्षण नरदेह। भगवान परमात्मान वो जगेर माई ये पृथ्वीर भारो भार जरी सोनो दान किदे न बापून होटो द करन के, तो बापू होटो पुन्हा मळेवाळो छेनी। आवडा अनमोल शरीर छ की येर सरीको अनमोल दुसरो वस्तू कुणसी छेनी। कारण के, हा, ओ। तारे हातेती बापू खाणो खरायो, आंगळी पकडन चालेरो सिखायो। ओ, तारे हातेती बापू खाणो खरायो, वा, वा। आंगळी पकडन चालेरो सिखायो। बोल, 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 बोल। बापू हर दाव पगे पगे मा। ए बापू मारो कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन। हा, नानक्यापणे मा बाप लाड पुरायो। वा। खांदे प बठायो, जग दुनिया बतायो। हा, बोला। हा, नानक्यापणे मा बाप लाड पुरायो। खांदे प बठायो, जग दुनिया बतायो। वा भाई, वा भाई, वा भाई। कुकरन भुलाव तोन। ए बापू मारो कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन रे बापू मारो, कत चले गो छोडन। हो, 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 हो। नानक्यापणे मा बाप लाड पुरायो, खांदे प बठायो, जग दुनिया बतायो, कुकरन भुलावो बापेन। वाह। बाप आज मंडपेम दखारो कोनी। हमारे सुभाष महाराज हरिभक्त पारायण के, मळेनी याडी, मळेनी बाप, ये जीवनेमा घणे उपकार छ रे वनूर, लाये जनमेन ओ आपणेन। 9 मिना 9 दन पेटेम याडी वगाई। नव नाडीरो दूध भिया तोन रे पराई। हालो हालो केन सवारी तोन झोळी रे माई। आंगळी पकडन दुनिया बताई तोन रे भाई। मळेनी याडी, मळेनी बाप, ये जीवनेमा, ये जीवनेमा। सारी वात मळ जाय, पण याडी बाप मळेनी करतानी के। हरे रामा, हरे रामा, राम राम, हरे हरे। बचपनेरी वात आज हर दाव। ध्यान करन मन मारो रोव। हा, बचपनेरी वात। जो पुन्हा होटो मळेनी, सारी मळ जाय याडी बाप मळेनी, कवी प्रदीप कर गायन। अशा प्रकारे भगवान परमात्मा ओ आत्मान चिरकाल सुख शांती द। संत के, हा, मालताबाई विठ्ठल चव्हाण आणि हमारे विठ्ठल शेठ, उनु सामती आणि उनु धर्मपत्नी सामती 101 रुपया देमावच। धन्यवाद, धन्यवाद। संत तुकाराम महाराज को, आम्ही जातो आमच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा। वा। आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी। शाबास। आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे, वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठ श्रीरंग बोलावितो। वा। अंतकाळी विठो आम्हासी पावला, कुडी सहित गुप्त झाला तुका। रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो वैकुंठाला। अशा प्रकारे ती भगवान परमात्मान ओ आत्मार कन म भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो हुयो मार भजने आता पूर्ण विराम दूचू। वेडे वाकोडे गायले परी दास तुझा मनवीण। भगवान परमात्मा, मारे कनती काही चूक वेगी भी है तो एन तम सेन माफ करियो। लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा। मनक्या सुभाष महाराज, हा, एर बादे में हमारे हरिभक्त पारायण सुभाष महाराज ये बोले। जय सेवालाल, जय।